यह समय भाई साहब अगर प्रधानमंत्री से भी ज्यादा केहू बिजी इंसान मिली तो उ जान ला कि गेहूं दाए वाले टटराहा ही मिली है। हाँ, इतना बिजी हो जाइए ये समय कि जान ला कि प्रधानमंत्री भी फेल हो जाला। अगर फोन लगेगा तो पहला नंबर फोन इतना बिजी बताई कि तू लगावत लगावत थक जाइबा लेकिन फोन लग नहीं सकला। अगर गलती से लगू जाई तो जान ला 1 से 2 मिनट से ज्यादा बात नहीं हुई, वो बहुत मुश्किल से। अगर फोन उठा लिया ना, टाइम दे दिया ना कि इतना बजे आई, जैसा मान ला अगर शाम के 6 बजे आई है तो वो शाम के 6 इनकर कब बजी जब तुहे लग पहुंच है तब बजी, ओकरे पहले नहीं बज सकला। कई दिन में बजी भगवान मालिक हवा। और कितना लोग इतना महान होला कि जला फोनवा स्विच ऑफ कर दे देना, फोनवे नहीं लगला, स्विच ऑफ बतावला। आ इनकर स्विच ऑफ कब खुलला जब सबकर दांत के अस्थिर हो जाला, राती के जब गहकी खत्म हो जाला तब फोन लगावेला। जे बचल रहा अब बहुत जे खास रहा उनके लगे फोन लगे है और कहे कि यह जुनिया लगा दे। बतावा, जब आदमी के ताव रहल है आ जब फुर्सत में रहल तब तो सुनबे नहीं कैला, फोनवा नहीं उठौला। आ जब ताव खत्म हो गया, तुम्हारा गहकी खत्म हो गया तब फोन लगावत हम कि आके दा दे। और अगर गलती से केहू बुलाऊ नहीं इनके टाइम से, इनके कहले पे, तो जान ला इतना घंटा बन जाई उनके ऊ पैसा दिहले में कई घंटा ओवर टाइम करे पड़ जाई।